वह ब्राह्मणी सुशीला सुदामा को कहती है कि महाराज, आप अपने मित्र से, प्यारे से, सगे से मदद मांगने में कोई दिक्कत नहीं आनी चाहिए, उनसे मदद हम मांग सकते हैं। और किस पा जा, अपने प्यारे से न छोड़ के, मित्र न छोड़ के, न किस पा जागा मदद मांगण? अपने आदमी से मदद मांगी जागी। तो आप भगवान श्री कृष्ण के पास जाओ और उसको अपनी व्यथा बताओ। तो भगवान कृष्ण के पास जाने की तैयारी करता है। सुदामा कैसे चलता है, कैसे पहुंचता है, ये सारी बहुत भूली बिसरी बातें हैं। तो क्या जिक्र है, सुदामा चलता है, कैसे चलता है, भगवान के पास जाता है। उस अपनी ब्राह्मणी के कहने सुनने से पहले तो बहुत मना करया कि मैं नहीं जाऊंगा। दोनों ने शिक्षा भी यही ली थी कि ये कहा था कि भी मांगना ये मरने के समान है। आड़ै भी थोड़ा सा पॉइंट बनता है। कई बार जब भाई साहब कहते, बोला, बामणां की बहुत खिंचाई करे है। पहले लोटा फेरया करते, घर बांट लिया करते, भाई ये घर पांच मेरे, पांच तेरे, न्यू। इस प्रकार से ये सुदामा ने ये प्रस्ताव गुरु के सामने उठाया था। इस गहराई में जाएंगे हम कि महाराज, मतलब, या मांगण आली, मतलब, जो म्हारे ताईं दे दी सारी शिक्षा, अगर भी इस तरह, इस तरह मांगना चाहिए और न्यू करना चाहिए और ये हवन और क्रियाकर्म और या है, मतलब, काम, और आड़ै तो लकड़ की भी कोई बात करे आदमी, तो इस शिक्षा के खिलाफ था सुदामा। ये उसने यही कहा था कि भाई मांगेंगे नहीं। भृगुवंशियों का था ये सिस्टम। बहुत चीज़ें हैं शास्त्रों में, लेख हैं पुराणों में, सारी चीज़ पढ़ते हैं, देखते हैं एक एक चीज़ की व्यवस्था भगवान के बारे में, लेकिन यही मतलब है। चलो, सुदामा चलता है और कैसे चलता है, क्या कहता है, ये भी शब्दावली एक एक सुनने की है, दो चार बातें, कैसी बातें हैं। ए रे झट चल्या सुदामा करके ने द्वारका की त्यारी रे, झट चल्या सुदामा करके द्वारका की त्यारी रे, झट चल्या सुदामा करके द्वारका की त्यारी। ओए सोच के सुदामा जी ने हृदय में ज्ञान किया, टोटे में दुखी हो रहा, पूर्व में नादान किया, बालकपण का यार सच्चा कृष्ण जी का ध्यान किया। हे रा बालकपण का यार सच्चा कृष्ण जी का ध्यान, हे रा बालकपण का यार सच्चा कृष्ण जी का ध्यान। फटे कपड़े टूटे लीतर टोटे न तबाही दई, गिरद धूल ऊठ तीजा मुख पे जमाई लई, आगे सी न गया सुदामा द्वारका दिखाई दई। ओ आगे सी न गया सुदामा द्वारका दिखाए, हे आगे सी न गया सुदामा द्वारका दिखाए। सोचण लाग्या कहूंगा के जाके, सोचण लाग्या कहूंगा के जाके। अरे रंज गात में भारी रे, झट चल्या सुदामा करके द्वारका की त्यारी रे, झट चल्या सुदामा करके द्वारका की त्यारी रे, झट चल्या सुदामा करके द्वारका की त्यारी। चार बेटे थे सुदामा के। कई बोलते हैं कि सुदामा के बाप का क्या नाम था, कई कहते हैं लेख में आता कि दंभ ऋषि उसके बाप का नाम था। दंभ का पिता वणिक ऋषि था। उनके भगवान श्री कृष्ण वासुदेव के पुत्र है, वासुदेव जी सूरसेन के पुत्र थे। सूरसेन, इनका जो परिवार था, परिवारों की ही मित्रता चलती आ रही थी शुरू से ही। और ब्राह्मणी ने यही कहा था कि महाराज, तन्ने न्यू नहीं कहनी कि झोली लेके ने भाई ला मेरा घाल दे, ऐसे नहीं मांगना है। अपना घर परिवार का जो गृहस्थी का जो चल रहा है फिलहाल, अपनी जो अंग्रेजी में टोटल टाइटनेस के हैं, तो जो टाइटनेस का जो पोजीशन है, इसको मतलब आप जा करके वहाँ भगवान के सामने रखना, फिर वो अपना आप सोचेगा अपने बारे में, कदे जांदी झोली कर ले। द्वारका के महल दिखे, कैसे दिखे? दूसरी कली में। ओहो। द्वारका के महल दिखे हीरे पन्ने लाल जड़े, द्वारका के महल दिखे हीरे पन्ने लाल जड़े। झम्मा झम्मा होती दिखे आंख्यां में चमकारे पड़े, चौमजले चौबारे ऊपर सभी जगह मोर खड़े। चौमजले चौबारे ऊपर सभी सुदामा पहुंच गया बाजार में, सुंदर श्याम द्वारका के माणस बोले प्यार में। पूछण लाग्या, जाणा सै मन्नै कृष्ण के दरबार में। मैं पूछण लाग्या, जाणा सै मन्नै कृष्ण के दरबार में। हे, पूछण लाग्या, जाणा सै मन्नै कृष्ण के दरबार में। वो न्यू बोले, तू न्यू न चल्या जा। न्यू बोले, तू न्यू न चल्या जा। सड़क जागी न्यारी रे। झट चल्या सुदामा करके द्वारका की त्यारी रे। झट चल्या सुदामा करके द्वारका की त्यारी। 100 रुपये बलबीर जेई साहब देते हैं, इस पार्टी को बार बार धन्यवाद है। सड़क बता दी, न्यू चला जा सीधा भगवान कृष्ण के पास, सीधे पाओगे आगे। कैसे जाता है, क्या होता है? सड़क सड़क चला सुदामा, बह मान्या ना गात में। सड़क सड़क चला सुदामा, बह मान्या ना गात में। राजभवन के आगे बामण जा पूंचा एक स्यात में। खड़ा संतरी डोडी पे, हथियार ले रहा हाथ में। खड़ा संतरी डोडी पे, हथियार ले रहा हाथ में। खड़ा संतरी डोडी पे, हथियार ले रहा हाथ में। संतरी न्यू कहण लाग्या, ठहर जा, कित जा सै भाई। सरेआम यहाँ को रास्ता नहीं है, तू कड़ै चाल पड़ा, न्यू हाथ पकड़ लिया। संतरी न्यू कहण लाग्या, सरेआम कोन्या राही, भेद नहीं पाया तेरा, जाण की का सुरती लाई। यो राजा का राजभवन सै। यो राजा का राजभवन सै। हट जा परे भिखारी रे। झट चल्या सुदामा करके द्वारका की त्यारी रे। झट चल्या सुदामा करके द्वारका की त्यारी। संतरी न्यू कहण लाग्या, तन्नै के उलाहणा सै, रोक टोक मत नै, हट जा, कृष्ण धोरै जाणा सै। तन्नै बेरा कोन्या, वो मेरा सच्चा यार पुराणा सै। ओ तन्नै कोन्या बेरा, मेरा सच्चा यार पुराणा सै। तन्नै कोन्या बेरा, मेरा सच्चा यार पुराणा सै। बालकपण में साथ रहे, साथ खेल्या खाया करते, एक पाठशाला में दोनों पढ़ण जाया करते। वो मेरे घर आया करते, हम उनका घर जाया करते। वो मेरे घर आया करता, हम उसका घर जाया करते। वो मेरे घर आया करते, हम उनका घर जाया करते। लख्मीचंद कह उड़ै जाणा मन्नै। लख्मीचंद कह उड़ै जाणा। बैठे कृष्ण मुरारी रे। झट चल्या सुदामा करके द्वारका की त्यारी रे। झट चल्या सुदामा करके द्वारका की त्यारी रे। झट चल्या सुदामा करके द्वारका।